ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशे चुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशे चुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ
दारिद्र्यनाशे प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्मे अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं
प्रचुरधना देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवना महालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधना